बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। छत्तीसगढ़ के प्राचीन राजधानी रतनपुर, जिहां आज भी प्राचीन परंपरा के निर्वहन बड़ा ही उत्साह अउ भक्ति भाव के साथ करे जाथे। जागृत मंदिर मन म श्रृंखला म बड़ी बाजार म स्थित कलचुरी शासन काल के संवत 1725 म संत काशीकर जी महाराज द्वारा भगवान पंढरीनाथ के मंदिर ला बनवाए गए रहिस, जेहा सर्व समाज के लोगन मन के आस्था के प्रमुख केंद्र हे। रतनपुर बड़ी बाजार म स्थित भगवान पंढरीनाथ जी के अति प्राचीन मंदिर हे। ये मंदिर के गर्भगृह म काला ग्रेनाइट पत्थर ले बने भगवान विट्ठल के साथ देवी रुखमाई के कलात्मक मूर्ति स्थापित हे, जेमा भगवान विट्ठल अउ देवी रुखमाई ह अपन दूनों हाथ ल कमर म टिकाए हुए ईंटा के ऊपर म खड़े हे। एही खातिर एला भगवान विठोबा घलो कहे जाथे। ये मंदिर म अषाढ़ महीना के अंजोरी पाख के देवसुतनी एकादशी म अषाढ़ी उत्सव आज ले आरंभ हो गे हे। आने वाले श्री विट्ठल रुक्मिणी मंदिर से दिंडी यात्रा का प्रारंभ हुआ। आज आषाढ़ी एकादशी के रूप में मनाया जाता है। दिंडी का शाब्दिक अर्थ होता है कीर्तन यात्रा या पालकी यात्रा भी कहते हैं। तो दिंडी यात्रा हमारे रतनपुर की बहुत पुरानी परंपरा है और दिंडी यात्रा में हम सब मंदिर देवालय में जाके भगवान को धन्यवाद ज्ञापित करते कि आज 4 महीने में हमारे जो मांगलिक कार्य हुए, आपने उसे सकुशल निपटाया। और 4 महीने आप विश्राम तथा लोगों का चातुर्मास का समय रहता है। अपने चातुर्मास और धर्म कर्मों को निपटाने के बाद फिर से भगवान जागृत होते हैं और फिर हमारे मंगल कार्य शुरू होते हैं। इसीलिए ये हम लोग की परंपरा है कि 4 महीने भगवान को धन्यवाद ज्ञापित करते हैं। हर मंदिर से हर मंदिर जाते हैं और आरती उतारते हैं। ये मराठी शैली में है, ये मराठी शैली में होता है। बाकी सभी का सहयोग हमको मिलता है और आगे भी ये चलते रहेगा। बहुत सनातन काल से चले आ रहा है, आगे भी चलेगा, ऐसी ईश्वर से कामना है। सबका सहयोग, सबका साथ। एह हमर छत्तीसगढ़ के रतनपुर म सबले अनूठा आयोजन आय, जेमा नगर के जम्मो छत्तीसगढ़िया लोगन अउ वयोवृद्ध गम्मतकार मन यात्रा म शामिल होके भजन ला पूरा तन्मयता के साथ गावत बजावत परंपरा के पालन करथे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।